दिल दिया है जान भी देंगे। राम भैया खुश रहो का लड्डू। हाँ ठीक बड़ो। हम तो ठीक बनी रहुआ बताई। हम ठीके बनी रे मर्द लेके। कहाँ चल रहा आईनी है रहुआ भी। हमारा भी। हाँ का हो गई हो का अब समाचार। क्या बताई कि क्या हो गई। हाँ भैया बहुत दिक्कत में बनी। दिक्कत में। अरे हाँ भाई यही लॉकडाउन के चलते तो हम तबाह हो गए। अच्छा का करबे लॉकडाउन में बुझ बबुआ की सबे दिक्कते में बात ये सभी दिक्कत में बा का करबे। ए भैया हाँ हम तनी ज्यादा दिक्कत में बनी। मैं ए सगरो जहाँ तनी काम मांगे कहीं कामे नहीं के मिला। अब यही असरा सही नहीं है कि तारा भी कोनो काम धाम हो तो हमरा के बताई तो। हमारा भी कौन काम बा बबुआ। आ देखो तनी इसकी धैल धैल गाड़ी अपन रोज करे के तनी साफ क के मोर हरियर कली ला जान ले। अरे ई काम नहीं करो। हाँ धंधा वाला कहीं काम धाम हमरा के बताब। पैसा कौड़ी वाला। हाँ भाई बहुत दिक्कत में बनी कहानी को बात समझो। अब देख रे देश के ते खरी आर्थिक स्थिति अतना ना गबड़ा गइल बा। आ सारा देखते बड़ा कि फैक्ट्री सब बंदे हो गइल बा। वो हमें अब तारा के कौन काम के हम बतियाई तू ही बताओ। तो भैया हम अति भूखे रही भूखे मरी मैं परिवार हमारे भूखे मरी। तरह तरह के नाटक को फटक करत रही वो बंद बा। हाँ तो दिक्कत बड़ू दिक्कत नहीं है। ए तो चल हमारा घर चल 5 किलो तोरा कभी चाउर दे तनी गेहूं दे तनी 4-5 किलो चाउर है गेहूं लेके फाक। हां उहे फाक के होई ओमे निमको तेल लागेला जरो जलावन लागेला। तारा के नौकरी देखल जा। हाँ कहीं नौकरी उकरी देखा कि 2-4 पैसा कमाई करिए ना धंधा उंधा पता हो। कहाँ नौकरी तारा के देखी रे मर्दे। देश में तो कई साल से कोनो नौकरी नहीं निकलत है। सुननी है कि हाई स्कूल में गार्ड उड के जरूरत बा ओमे हमार ना होई ओ लायक नहीं थी। देखो भाई बड़ देखो छाती तान के फार मत दिए हनुमान जी लेखा ठीक। अरे नॉर्मल हो जो तू बात रहता हो गार्ड लेखा बाड़ी सा पेटोट पत्थर हमनी के ना हो जी में। अरे होखे के तो हो ही जाई। हां बाकी ओह में बड़ी बड़का सोर्स पैरवी वाला लाग गइल बड़े भाई ओकरो में। हो भाई जेकर जुगाड़ होई ओकरे होई। जेकर जुगाड़ होई जेकर पैरवी होई ओकरे होई। हां बाबू का कर दे। ए भैया हां आउ कहीं देखो ना जुगाड़ उगाड़ और कहीं। हाँ आउ कोनो नजर में होखे तो कल खाना कंपनी दुकान दौरी कहीं 2-4 हजार रुपया मिले महीना में। देखो जी आईटी फैक्ट्री सब बंद बाड़ी सा कल कारखाना तू कहता रहो तो बंद बाड़ी सा। अब रहल की भारत इतना बड़का बा कोनो में कामे नहीं है। अब तनी दिमाग चला लेबे दे सोचे देबे तनी मौका कहीं दे। अरे सोचा ही में समय बीत अरे तो हत देश बा भारत तनी सोचे दे टाइम लागी नु आइडिया आवे में तनी टाइम लागी। हाँ आ गई। हाँ देख कहीं कोनो कल कारखाना कंपनी नहीं खे चलत ना कहीं केहू के काम नहीं खे मिलत। हाँ जौन काम लागल रहे वो छूट गई। बाकी एगो कंपनी बिया हो जौन अभी चलत या भाई भर लॉकडाउन चलल हा आगहू चलत रही भाई। हाँ बिया भैया देखा था हाथ जोड़ो तनी पैर पा तनी जल्दी से में हमारा के काम लगवा दे भैया। कल बे कर लेम भैया कहबत एक महीना के आधा सैलरी तारा पार्टी लगवा दे माने हम घूस उस लेवे वाला काम ना करिला ना पार्टी पौआ रही। हां पार्टी पौ चल जाई ओकरा में जोन काम बा उ उ तोरे लायक बढ़ले बा बे। हां हमरे लायक बा नाटक करे नाटक उटक कर लीस नु नाटक अब तू देखले नहीं खा कलाकार होइले है तो तोर हर गांव में 10-15 गो हैं। अरे 50 गो 100 गो इतना ना गाँव घूमल बनी कि सब गाँव में 10 गो आदमी चिन्हे बस उहे सर्किल के में यूज कर लेबे के बा। हाँ जल तेरे काम का बा का हो एक कोठी के धान ओ कोठी ओ कोठी के धान एक कोठी। एक कोठी के धान ओ कोठी एक कोठी हमरा के बुझलिया बुझावा तारा काम मांगे नहीं अब लगला बुझलिया बुझावे। अरे कहे के मतलब ई बा
कि एने के बाद ओने हाँ। आ ओने के बाद एने क देवे के बा बुझले। ओहो बात एने ओने करे के बा ई त हम चुटकी बजावते करीला देखला ना कोनो जाने नाटक में हमरा के दबावेलो से तोर सिलेक्शन हो जाई हमरा पूरा विश्वास बा। अब जान तारे करे कबा का भैया मान ले कि उदाहरण देतनी हां अपना गांव के निराला जी जोन बाड़े नु मास्टर साहब हां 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 उनकर गांव के बहरी घर बा बारे बल नहीं बा ओ घर के बारे में लिख देवे के बा कि ई जोन बानू हां शाहजहां अकबर के बनावल है। अच्छा हां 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 एकदम बुझो कि 12वीं 14वीं शताब्दी के बनावल मकान हो। हां बस खाली लिख के ओकरा के आ एकदम जोन बाकी बा मैसेज क देवे के बा। बस अब देख तोर इतने काम बा। ए भैया ई क्या बात कइला अभी तू हिंदू हो बनू तारा के 1 मिनट में क्या बना दे हमरे के बना दे तार घर जोन बनू ओ 1 सेकंड में लिख के डाल देम कि ई अकबर के दादा के जमीन है इनकर दादा हथियले बना अरे बकलोल हमार एड्रेस मत बदलिए हैं? गलतियों से मत बदलिए। अरे हम बतावत नहीं कि हम ऐसन कर अच्छा दे तेहू बताओ तरे ए भैया बाप रे बाप ई तो जाने ले रहला। तार मेहरारू बिया नु तो तुरंत हम अपन मेहरारू बना दे माने उदाहरण तारा के देते लागम मारे ई हम उदाहरण देनी है बनाई हर परिवार तक पहुंच जाता रे। काम से काम रखी है। हां भैया हां हां ऐसा ही हां बहरिए भेटइयो घरे मत हमरा जी। ना ना ना, हम तो उदाहरण देनी है हाँ। तो काम समझ के ले लूं काम तो समझ गई नहीं भैया आए काम एक नंबर बा एने के बाद तोने हां औने के बाद इन्ने हां ऐसे ने काम हम खोजतो रही आ तू बताइए देला बढ़िया सैलरी मिली के में कितने है में अरे महीना के 20-25 हजार कहीं लिखे गई बे हो 20-25 हजार हो रे ए भैया तो और मन लगा के काम करो करबे नु ए इतना पुराना इतिहास उखाड़ब नु कि लोग ओकरा बारे में जानते ना होई हाँ, आज तक कोनो स्कूल में पढ़ाई नहीं के भाई आज तक कोनो कॉलेज में पढ़ाई नहीं के भाई ए भैया वही बात लिख देवे तो अरे दादा के बारे में ऐसा ऐसा बात लिखम नु कि जोन कि तू है नहीं खजाना इहो पर में कहा रे लिख दे ना रे बबुआ देखो वो तो तार नौकरी कैंसिल। भैया वो खाती कहनी है अच्छा जो वो कहती तो रही के एकदम धड़कन बढ़ा देता है। ना ना तारा हाँ। उदाहरण देता नहीं अब सुन हाँ तो तोर काम हम पक्का बतियाई नु पक्का भैया ठीक बा एकदम कर ले तो कितना पढ़ल लिखल बड़े पढ़ा लिखल के कौन जरूरत है भैया अरे एकरा में पढ़ले लिखल के काम बा कंप्यूटर चलावे के बा कंप्यूटर इंटरनेट चलावे के बा। अब तो ये हो गए ना आवे कंप्यूटर हम चलावे जानिला तब का तबे तू चटले रहा हमरा के जोहने ना जान दिस तो जोहने कितना बढ़िया गाड़ी साफ करत रहनी है। अरे मर्द तो कंप्यूटर चलावे के जानम तब हमरा नौकरी मिली ए भैया हां रे सुनो ना हां कंप्यूटर चलावे के ना जानिला हां मगर मोबाइल चलावे के बहुत बढ़िया से जानिला। मोबाइल लॉकडाउन में इतना ना चलनी नु फट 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 अंगुली चलेला मोबाइल पर चलता एकदम पूरा 1.5 GB जोन मिलत रह दिन भर में उड़वा देत रही से 2.5 GB को आप पार करत नहीं। अरे तो कमे हो गई चाहे दे कंप्यूटर ना जाने लिस तो मोबाइल तो बढ़िया चलावे लिस ना। हां हो तो देख मोबाइलो वाला की जरूरत बा ओमे हां तब हमारे हो जाएगी चाहिए। हाँ मोबाइल वाला में तो फैसिलिटी बा घर ही बैठ के काम करे के बा भाई तो और बढ़िया ऑफिसों में देखे जाए भाई बाकी तोरा एगो काम करे के पड़ी। आपका अरे काम ही करे के पड़ी हां कि तो कहली सानू कि नाटक में हमार सर्किल बाहर गांव में तो भले बा तो सब सर्किल के में तोरा फिर से यूज कर लेवे के बा। अच्छा पूछ कैसे यूज करे के बा। हां हां कैसे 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 हाँ। कैसे तोर लिंक हां हम वो कंपनी से जोड़ दे जोड़वा देबो हाँ हां आ तोरा पौने से ऊ एने ओने वाला मैसेजवा तोरा पाई हमारा मोबाइलो पे हाँ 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 हां आ तोरा मोबाइल पाई तो ते अपना ऊ जोन सर्किल बानू हर गांव में हां सब पर फॉरवर्ड कर देवे के बा भेज देवे के बा। सबन के मैसेज कर देबे हाँ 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 हां आ ओहो लोग से कह देवे के बाकी तूहू लोग एकरा के अपना सर्किल में फॉरवर्ड कर दिए। ओ बुझा गई घरे बैठल काम बा बुझा गई हाँ। यानी कि ओने से जो आई हाँ। हम उ लोग के देम आ उ लोग से कम के अपन अपन ग्रुप में आ सर्किल में बांट दो बस बस चबेनी लेखा। हाँ कर लेबे नू ए भैया चुटकी में कर ले तो काम हो गई काम हमार पक्का नू आ तोर नौकरी पक्का
तब लॉकडाउन में भूखे ना नु रहो। अरे अब कैसे भूखे रहबे, ये रहो सब के करे के बा। कोनो मैसेज आवे तो पढ़ी मत, हां ओ पर विचार मत करी ना, बस ओकरा के फॉरवर्ड करत रही। घरे बैठल एकदम एगो काम ठीक बनू। असहु लॉकडाउन में कोई के कोनो काम बा नहीं, ये नो कमवा बा। हाँ ये काम करे के बा, फर्स्ट क्लास यही में नौकरी करे के बा, और कोनो नौकरी के आशा छोड़ दी सबे।